अस्सलाम वालेकुम। सोशल साइंस के टीईटी क्लासेस में आज मिस्र की तहज़ीब के बारे में मुताला करेंगे। दुनिया की 4 क़दीम तरीन तहज़ीबों को हम देख रहे थे, जिसमें हिंदुस्तान से ताल्लुक़ रखने वाली वादी सिंध की तहज़ीब को पिछली क्लास में हम देख चुके हैं। आज इस क्लास में मिस्र की तहज़ीब के बारे में मालूमात हासिल करेंगे। दुनिया की क़दीम तरीन 4 मशहूर व मारूफ़ तहज़ीबें हैं। पहली मिस्र की तहज़ीब, दूसरी मेसोपोटामिया की तहज़ीब, तीसरी चीन की तहज़ीब और चौथी वादी सिंध की तहज़ीब। आज इस मिस्र की तहज़ीब और इसके दीन के मुताल्लिक़ तमाम तफ़सीलात इस यूनिट में, इस लेसन में हम देखने वाले हैं। सबसे पहले मिस्र की तहज़ीब को दरियाए नील का तोहफ़ा कहा जाता है। मिस्र की तहज़ीब दरियाए नील का तोहफ़ा कहा जाता है। वेरी इंपॉर्टेंट, किस तहज़ीब को दरियाए नील का तोहफ़ा कहा जाता है, इस तरह का क्वेश्चन आ सकता है इम्तिहान में। तो मिस्र की तहज़ीब को दरियाए नील का तोहफ़ा कहा जाता है। अब मिस्र की तहज़ीब किस तरह मंजर आम पर आई, दुनिया के सामने है, इसके बारे में अगर हम देखें तो मिस्र की तहज़ीब की दरियाफ़्त सन 1798 था 1802। इस दौरान मिस्र पर नेपोलियन बोनापार्टे यानी फ्रांस का हुक्मरान नेपोलियन बोनापार्टे ने यूरोप को फ़तह करने के बाद अफ्रीका के शुमाली मशरक़ी इलाक़े पर काबिज़ मिस्र पर चढ़ाई किया और वहाँ पर जब वो पहुँचा तो इसने कई एक क़दीम यादगारों को उसने देखा, जिसमें अहराम मिस्र, लग्ज़ुरियन टेम्पल और स्फिंक्स की मूर्तियाँ वगैरह शामिल थीं। इन आसार क़दीमा के शवाहिद को देखने के बाद इसके अंदर इसकी तारीख़ का पता लगाने की ख्वाहिश पैदा हुई और उसने इस तहज़ीब की मुकम्मल तफ़सीलात के लिए एक माहिरीन की जमात मुक़र्रर की, इस पर तफ़सीलन तहक़ीक़ात करने के लिए। उसके बाद ये मिस्र की तहज़ीब को मंजर आम पर लाने की कोशिशें शुरू हुई और उस कोशिश को सबसे पहले अमली जामा पहनाने वाला शख्स नेपोलियन बोनापार्टे था। नेपोलियन बोनापार्टे की कोशिश व काविशों का नतीजा था कि मिस्र की तहज़ीब के तमाम शवाहिद को इकट्ठा करते हुए कई मौरख़ीन की जमात में आसार क़दीमा के माहिरीन ने इस तहज़ीब पर तहक़ीक़ात का सिलसिला शुरू किया। अब आप स्क्रीन पर देख सकते हैं कि ये जो तहज़ीब थी ये अफ्रीका के शुमाली मशरक़ी इलाक़े पर काबिज़ थी। इस दुनिया के नक्शे में, वर्ल्ड मैप में आप ग्रीक सिविलाइजेशन, मिस्र की तहज़ीब के मुकाम को देख सकते हैं। ओके, तो अब इस तहज़ीब से मुताल्लिक़ा एक अहम क़दम, जिसमें नेपोलियन बोनापार्टे ने मिस्र की तहज़ीब पर तहक़ीक़ात के लिए जो मौरख़ीन की जमात मुक़र्रर की, जो माहिरीन आसार क़दीमा को मुक़र्रर किया था, तो उनमें एक मशहूर शख्स थे जिनका नाम था जिन फ्रैंकोइस चैपोलियन। ये बहुत सारे ज़ुबानों को जानने वाले माहिरीन आसार क़दीमा थे। तक़रीबन ये 16 ज़ुबानें जानते थे। इनकी क़यादत में मिस्र में मौजूद रोसेटा कुतुबा, रोसेटा इंस्क्रिप्शन पर तहक़ीक़ात शुरू हुई और इस रोसेटा कुतबे पर तहक़ीक़ात करने वाले माहिरीन आसार क़दीमा थे जिन फ्रैंकोइस चैपोलियन, जो फ्रांस के ग्रेनोबल यूनिवर्सिटी के मुआविन प्रोफ़ेसर, असिस्टेंट प्रोफ़ेसर थे। इन्होंने इस तहक़ीक़ात का काम शुरू किया और रोसेटा कुतबे पर तफ़सीलन रिपोर्ट पेश करते हुए सन 1822 से 1824 के दौरान इन्होंने एक किताब लिखी जिसका नाम था सिस्टम ऑफ हेरोग्लिफिक।
इस तसनीफ़ में मिस्र की तहज़ीब की तमाम तफसीलात दर्ज की। बाद अज़ इस तसनीफ़ की बदौलत मिस्र की तहज़ीब दुनिया के सामने मंजर आम पर आई। तो इस तरह रोसेटा कुतबा पर तफसीलन रिपोर्ट और जिन फ्रैंकोइस चपोलियन की तहक़ीक़ात, इन तमाम की बदौलत ये तहज़ीब दुनिया की क़दीम तरीन तहज़ीब कहलाई और कई एक इंकशाफ़ात, कई एक ईजादात हम इस तहज़ीब के दौरान देख सकते हैं। तो अब नेक्स्ट, ये जो तहज़ीब है, दुनिया की तमाम तहज़ीबें दरियाओं के किनारे ही परवान चढ़ी, उसमें ये जो मिस्र की तहज़ीब, ग्रीक सिविलाइजेशन जो है, ये दरियाए नील के किनारे परवान चढ़ा और ये दरियाए नील को इस तहज़ीब के लिए एक तोहफ़ा करार दिया गया। तो एग्ज़ाम्स में सवाल आता, दरियाए नील मिस्र की तहज़ीब के लिए तोहफ़ा था कैसे, या फिर दरियाए नील को मिस्र की तहज़ीब का तोहफ़ा कहा जाता है क्यों, बोल के सवाल आ सकता। इस तरह के सवाल जीपीटी जो सीईटी एग्ज़ाम्स लास्ट टाइम हुआ था उसमें ये सवाल आ चुका है। तो दरियाए नील को मिस्र की तहज़ीब का तोहफ़ा इसलिए कहते हैं क्योंकि हर बरसात के मौसम में जब दरियाए नील एक बड़ी झील में तब्दील हो जाता तो अतराफ़ के इलाक़े पानी में डूब जाते, कई एक किलोमीटर के इलाक़े पानी में डूब जाते। जैसे ही मौसम बरसात ख़त्म होता और मौसम गर्मा शुरू हो जाता तो ये वादी नील सूख कर ज़रख़ेज़ चिकनी मिट्टी की ज़मीन या फिर मैदान बन जाती। ये जो काम हज़ारों मज़दूर मिलकर भी कर लेते, इस वादी को ज़रख़ेज़ ज़मीन बनाने की कोशिश, तब भी इतने बेहतर अंदाज़ में वो उस वादी को ज़रई ज़मीन के लिए तैयार ना कर पाते जिस तरह एक सैलाब इस ज़मीन को इस तरह ज़रख़ेज़ बना जाता। तो इसमें थोड़ी सी मेहनत से ही यहाँ के बाशिंदे बड़े पैमाने पर अपने गुज़र बसर के लिए अनाज इकट्ठा कर लेते और पूरी ज़िंदगी और ख़ासकर पूरे साल के लिए इन्हें रोज़ी रोटी का इंतज़ाम हो जाता। तो मुख्तसर अरसे में थोड़ी सी मेहनत के बाद इन्हें इतनी बड़ा रिवार्ड मिल जाता, इतनी बड़ी सहूलियात मुहैया हो जाती, तो ये लोग फ़ारिग औक़ात को अपनी तहज़ीब व तमद्दुन, अपनी सक़ाफ़त को बढ़ावा देने में और नई नई ईजादात, इंकशाफ़ात करने में लगा देते। इसीलिए दरियाए नील को मिस्र की तहज़ीब का तोहफ़ा कहा जाता है। तो ये मिस्र की जो तहज़ीब है दरियाए नील के किनारे परवान चढ़ी और इस दरियाए नील ने ही इन्हें क़ुव्वत, हिम्मत, साथ ही साथ तहज़ीब क़ायम करके उसे उरूज पर पहुँचाने की ताकत दी। इन तमाम वजूहात की बिना पर दरियाए नील को मिस्र की तहज़ीब का तोहफ़ा कहा जाता है। तो ये सीईटी में इस तरह के सवालात आ सकते हैं, तो इसके लिए थोड़ा डीप लिखना पड़ता, तो वो सिलसिले में ये डेफिनेशन की तरह यहाँ पर पीपीटी मैंने पेश करने की कोशिश की। ओके, अब नेक्स्ट स्लाइड्स की तरफ अगर हम जाएंगे, ये जो आपकी स्क्रीन पर है ये रोसेटा कुतबा है जिस पर जिन फ्रैंकोइस चपोलियन ने अपने तहक़ीक़ात के बाद द सिस्टम ऑफ हीरोग्लिफिक नामी किताब लिखी थी। तो ये हीरोग्लिफिक रस्मुल ख़त है जो ग्रीक सिविलाइजेशन या फिर मिस्र की तहज़ीब के दौरान लिखी जाने वाली तहरीर है। इसी तहरीर पर मुश्तमिल ये रोसेटा कुतबा है। इस पर तहक़ीक़ात करके द सिस्टम ऑफ हीरोग्लिफिक नामी किताब लिखी थी जिन फ्रैंकोइस चपोलियन नामी माहिरीन आसार क़दीमा ने। ओके, नेक्स्ट हम देख रहे थे वादी नील के बारे में। अब वादी नील के बाद दूसरे इलाक़ों में भी आबाद थी जहाँ दरियाए नील का पानी मैसर ना होता। वहाँ लोग कुओं के ज़रिए, वहाँ पर लोग कुओं के ज़रिए आपाशी को अंजाम देते। तो इस मिस्र की तहज़ीब के दौरान लोग आपाशी के हुनर से भी आशना थे और वो कुओं के ज़रिए आपाशी किया करते थे
اور ان کنوؤں سے چھوٹی چھوٹی نالیاں زمین یا پھر زمینات کھیتوں اور ان کنوؤں سے چھوٹی چھوٹی نالیاں زمین یا پھر زمینات کھیتوں تک پہنچائی جاتی اور اس طرح کنوؤں سے حاصل پانی کو فصلوں تک پہنچایا جاتا۔ یہ اس زمانے میں کیا جانے والا آبپاشی کا نمونہ ہے۔ اور وہ جو آبپاشی تھی وہ کس طرح کی آبپاشی تھی بلکہ سوال آ سکتا۔ یہ کنوؤں کے ذریعے لفٹ ایریگیشن یہاں پر کیا جاتا تھا۔ تو اگر ہم ٹوٹلی مختصراً سمجھیں تو یہ وادی نیل اور پھر وہاں کے ہنرمند باشندوں کی بدولت یہ تہذیب کے دوران جو لوگ تھے وہ خوشحال، مالدار اور ایک منصوبہ بند شہری زندگی گزارنے والے لوگ تھے۔ وہ اپنے فارغ اوقات کو کئی ایک فنون و خدمات میں لگا دیتے تاکہ ان کی تہذیب و تمدن میں اور ان کی زندگی میں ترقی ہوتی رہے۔ اوکے، تو یہ تھی وادی نیل تہذیب پر تقریباً 3000 سال تک حکومت کی گئی اور یہ تہذیب تقریباً 3000 سال قائم رہی۔ اس 3000 سال کے عرصے میں تقریباً 30 خاندانوں نے اس تہذیب پر حکومت کی اور کوئی بھی خاندان 7 پشتوں سے زیادہ حکومت نہ کر سکا، زیادہ نہ چل سکا۔ تو اس طرح 3000 سال کے عرصے میں مصر میں 30 خاندانوں نے حکومت کی تھی اور وہ تمام کے تمام 7 پشتوں سے کم ہی حکومت کی، 7 پشتوں سے زیادہ حکومت کرنے کا انہیں موقع نہیں ملا۔ جو مصر کے حکمران یا بادشاہ ہوا کرتے تھے انہیں فیرو نام سے بلایا جاتا تھا۔ فیرو یعنی فرعون، فیرو یا پھر فرعون نام سے بلایا جاتا تھا۔ یہ فیرو کے معنی کیا ہیں بلکہ اس طرح کے سوال آ چکے ہیں امتحان میں۔ فیرو کے معنی وہ آدمی جو عالیشان محل میں رہتا ہو۔ مصر کے تہذیب کے دوران جو حکمران، بادشاہ یا پھر راجا ہوا کرتے تھے انہیں فیرو نام سے بلایا جاتا تھا، اور وہ فیرو جو لفظ ہے اس کے لفظی معنی کیا ہے بولے تو وہ آدمی جو عالیشان محل میں رہتا ہو۔ تو اس طرح عالیشان محلات تعمیر کرتے ہوئے بہترین تہذیب کو تعمیر کرنے والے مصر کے باشندے تھے۔ تو اب ان کی جو سیاست ہے، اس سیاست میں ایک اہم مقام ہے جس کا نام ہے ممفیس۔ یہ ممفیس اس دور کا دارالحکومت تھا۔ مصر کی تہذیب کا دارالحکومت کون سا تھا، اس طرح کے امتحان میں سوال آ سکتے ہیں۔ تو ممفیس اس مصر کی تہذیب کا، گریک سویلائزیشن کا کیپٹل سٹی یا پھر دارالحکومت تھا۔ یہ جو فیرو سیاسی رہنما جو ہیں یہ مذہبی رہنما بھی ہوا کرتے تھے اور انہوں نے سخت قوانین کو نافذ کرتے ہوئے ایک مضبوط اور مستحکم انتظامیہ پیش کیا۔ تو ان کی تاریخ 3000 سال کی تاریخ ہے، لیکن اس 3000 سال کی تاریخ میں تقریباً 30 خاندانوں نے حکومت کی۔ ان کی بادشاہت کو ہم 3 حصوں میں تقسیم کرتے ہیں۔ ان کی 3000 سال کی تاریخ کو ہم 3 حصوں میں تقسیم کرتے ہیں۔ تو سب سے پہلے ابتدائی بادشاہت کا دور، دوسرا درمیانی بادشاہت کا دور، تیسرا نئے یا پھر آخری بادشاہت کا دور۔ یہ ان کی سیاست کا اہم پہلو۔ سیاست میں ان کا صدر مقام ممفیس اور ان کی بادشاہت کو ہم 3 ادوار میں تقسیم کرتے ہیں اور ان ادواروں کی تفصیل اب ہم آگے دیکھیں گے۔ اوکے، تو اب سب سے پہلے ہم دیکھیں گے ابتدائی بادشاہت کا دور۔ ابتدائی بادشاہت کے دور میں ہم سب سے اہم عمارت، اس تہذیب کی شان پیرامڈ کو دیکھتے ہیں۔ اسی لیے ابتدائی بادشاہت کے دور کو پیرامڈ کا دور یا پھر اہرام کا دور کہا جاتا ہے۔ اہرام مصر جو تعمیر کیے گئے ہیں یہ اسی دور کی دین ہیں۔ اس دور کو ہم پیرامڈ کا دور کہتے ہیں۔ کوشچن آ سکتا ہے امتحان میں، کس مصر کی تہذیب کے عہد کو پیرامڈ کا دور کہا جاتا ہے؟ اس طرح کا سوال آ سکتا۔ تو وہ ابتدائی بادشاہت کا دور ہے، اس دور کو پیرامڈ کا دور کہا جاتا ہے۔ یہ پیرامڈ بڑی بڑی دیوخامت عمارتیں ہیں، ان کے بارے میں آگے تفصیلاً ہم جانیں گے۔ اس دور کی اور ایک دل اہم کیا ہے بولو تو انتظامیہ میں ایک
शख्स या फिर एक अहदा था जिसे हम वीज़र कहते हैं। बादशाह के बाद इंतज़ामिया में सबसे बड़ा अहदा वीज़र का था। ये वीज़र यानी फ़ेरो का वज़ीर आज़म हुआ करता था, बादशाह का वज़ीर आज़म, जो बादशाह को सलाह मशवरा देने के अलावा इंतज़ामिया, अदलिया और मालियाती निगरानी में अहम रोल अदा किया करता था। ये वीज़र बादशाह के बाद या फिर हुक्मरानों के बाद दूसरा अहम अहदा था, और ये वज़ीर आज़म हुआ करता था जो इंतज़ामिया, अदलिया और मालियाती निज़ाम की निगरानी किया करता था। और ये वीज़र की मदद के लिए रियासत और मुकामी ऑफिसरान हुआ करते थे, जो वीज़र के फरमानों पर ताबेदारी या फिर अमल पैरा होते हुए मुकामी और रियासती सतह पर इंतज़ामिया और नज़्म ज़ब्त में इसकी मदद किया करते थे। इस तरह वीज़र एक अहम अहदा और वीज़र की मदद के लिए कई एक रियासती और मुकामी अफसरान का ग्रोह था जो इंतज़ामिया में बादशाह और वीज़र की मदद किया करता था। इस तरह मौसर तरीक़े का इंतज़ामिया इब्तिदाई बादशाहत के दौर में हमें देखने को मिलता है। इब्तिदाई बादशाहत के दौर को पिरामिड का दौर कहा जाता है। यहाँ वीज़र नामी वज़ीर आज़म हुआ करता था जो बादशाह को इंतज़ामिया, अदलिया, मालियाती निज़ाम की निगरानी में मदद किया करता था। इस वीज़र के ज़ेर असर कई एक ऑफिसरान रियासती व मुकामी सतह पर हुआ करते थे जो इंतज़ामिया और नज़्म ज़ब्त में बादशाह की, वीज़र की और हुकूमत की, इंतज़ामिया की मदद किया करते थे। ये इब्तिदाई दौर के अहम नुकात। अब इसके बाद जो दौर आया उसे दरमियानी बादशाहत का दौर कहा जाता है। इस दरमियानी बादशाहत के दौर को जागीरदाराना दौर भी कहते हैं। किस मिस्र की तहज़ीब के अहद को जागीरदाराना दौर के नाम से जाना जाता है, इस तरह का सवाल आ सकता। तो ये दरमियानी बादशाहत के दौर को जागीरदाराना दौर भी कहते हैं, क्योंकि इस दौरान जो हुक्मरान हुआ करते थे उन हुक्मरानों के ज़रीन रहने वाले जागीरदार हुक्मरानों से ज़्यादा ताकतवर बन गए, जिसके सबब कई एक खाना जंगी की वजह बनी और कई एक हुक्मरानों को इन्होंने बर्खास्त किया और उन्हें शिकस्त दी, और फिर हुक्मरानों को बहुत ही इन जागीरदारों के सबब मुश्किलात का सामना करना पड़ा। उसके बाद अमेनहोतप अव्वल नामी एक हुक्मरान बरसरे इख्तिदार आया। इसने इस जागीरदारों की जारियत का ख़ात्मा करते हुए पहली मर्तबा दरमियानी अहद में फ़ेरो के इख्तिदार को दोबारा मजबूत करने की कोशिश की। तो जागीरदारा निज़ाम का ख़ात्मा करने वाला, फ़ेरो के इख्तिदार को दोबारा तक़वियत देने वाला हुक्मरान अमेनहोतप अव्वल था। ये दरमियानी बादशाहत के दौर का अजीम हुक्मरान था। इब्तिदाई बादशाहत का दौर और दूसरा दरमियानी बादशाहत का दौर। अब आखिर में देखेंगे हम नए या फिर आखिरी बादशाहत का दौर। इस दौर में हुक्मरान नहायत ही ताकतवर थे और इनके यहाँ बड़ी फ़ौज थी और वो फ़ौज हथियारों से लैस थी और एक बड़ी बड़ी सल्तनतें इस दौर में देखने को हमें मिलती हैं। इनमें एक अजीम हुक्मरान है जिसका नाम है थटमोस अव्वल। ये नए या फिर आखिरी बादशाहत के दौर का अजीम हुक्मरान था जिसने मिस्र के अलावा आसपास के इलाक़ों को फ़तह करते हुए अपनी हुकूमत को वसी करता गया या फिर अपनी हुकूमत को वसाअत दी। और ये थटमोस अव्वल इसलिए भी फेमस है क्योंकि जब इसका इंतकाल हुआ तो इसके बाद बरसरे इख्तिदार आने वाली इसकी बेटी थी। तो थटमोस अव्वल की जानशीन इसकी बेटी बनी जिसका नाम था हतशेपसूट। ये वो खातून है जो दुनिया में सबसे पहली मर्तबा हुकूमत करने वाली खातून। तो इसको लास्ट टाइम जो टीईटी इम्तिहान हुआ उसमें ये सवाल अराइज़ हुआ है, ये क्वेश्चन अराइज़ हुआ है कि दुनिया पर हुकूमत करने वाली पहली खातून कौन थी या फिर
دنیا کی پہلی خاتون حکمران کون تھی بلکہ اس طرح کا سوال آیا، تو یہ تھی تھٹموس اول، آخری بادشاہت کے دور کا عظیم حکمران تھٹموس اول، اس کی جانشین اس کی بیٹی ہتشپسوٹ تھی۔ یہ پہلی خاتون ہے جو دنیا پر حکومت کرنے والی ہے۔ اس طرح یہ حکومت 20ویں صدی تک ایسے ہی خوشحال طور پر چلتے رہی۔ بعد میں ان پر بیرونی حملہ کرنا شروع کر دیے۔ تو ان حملوں میں سب سے پہلا حملہ عرب سے ہوا، جس میں عرب چرواہا قوم ہکوس نے حملہ کیا اور اس تہذیب کے جو اصل باشندے تھے انہیں شکست دی اور حکومت کو اپنے قبضے میں لیا۔ تقریباً 500 سال تک ہکوس یہاں پر حکومت کرتے رہے، لیکن ان کا انتظامیہ نااہل اور کمزور تھا اور یہ لوٹ مار کا سہارا لیتے ہوئے لوگوں کو کئی ایک اذیتیں تکلیفیں دیں، جس کی وجہ سے مقامی عوام ان سے بدظن ہو گئی اور ان کی حکومت کا خاتمہ قبل مسیح 1700 میں ہوا۔ اور ان کی حکومت کا خاتمہ کرنے والے مقامی باشندے تھے جنہوں نے تھمبوس کی قیادت میں سن 1700 قبل مسیح میں عرب چرواہا ہکوس کو ہرا کر اقتدار کو اپنے قبضے میں لے لیا۔ اس طرح انہوں نے بھی 1000 سال تک حکومت کی۔ اس کے بعد فارستان کا حکمران جس کا نام تھا کمبوسس کی قیادت میں فارستان یا پھر ایران کے حکمران نے چڑھائی کی اور مصر کو فتح کیا اور اپنے قبضے میں لے لیا۔ تو اس طرح پہلے اس تہذیب کے آخری باشندوں کا خاتمہ کرنے والے عرب چرواہا ہکوس تھے۔ دوبارہ مقامی باشندے تھمبوس نے اقتدار کو واپس سنبھالا اور اس کے بعد کمبوس آئے جو ایران سے تھے۔ کمبوسس کی قیادت میں یہ ایران سے جو چڑھائی ہوئی، اس کے بعد یہ تہذیب ایران کے زیر اثر آ گئی۔ تو اس کے بعد پھر 4 صدی قبل مسیح میں یہاں پر یونان کے میسیڈونیا کا عظیم حکمران سکندر اعظم الیگزینڈر دی گریٹ اس علاقے کو فتح کیا اور اپنی سلطنت کا ایک صوبہ مصر کو بنا لیا۔ اس طرح یہ یونان کے زیر اثر، مقدونیہ کے زیر اثر آ گئے۔ اس کے بعد سکندر اعظم کی موت ہوئی، تب اس کی فوجی جنرل جو تھے، 3 فوجی جنرل تھے، ان کے بارے میں بیرونی حملے بلکہ نیکسٹ لیسن ہے اس میں دیکھیں گے ہم۔ تو وہ 3 فوجی جنرلوں میں ایک کا نام تھا پٹولمی۔ یہ پٹولمی جو اس کا فوجی جنرل تھا، اس نے مصر پر قبضہ جمایا اور مصر سے اپنی حکومت کا آغاز کیا۔ اور اسی نے ہی پٹولمی نے ہی شہر سکندریہ کو بھی بسایا۔ الیگزینڈریا بلکہ جو سٹی ہے، اس الیگزینڈریا سٹی کو بسانے والا پٹولمی ہی تھا۔ اور اس پٹولمی خاندان سے تعلق رکھنے والی آخری ملکہ کلیوپاترا، مصر پر حکومت کرنے والی آخری ملکہ کون ہے بلکہ سوال آتا، کلیوپاترا ہے۔ اور مصر سے حکومت کرنے والی دنیا کی پہلی خاتون حکمران کون ہے، اس طرح کا سوال آتا، وہ ہتشپسوٹ ہے۔ ہتشپسوٹ پہلی دنیا کی خاتون حکمران اور کلیوپاترا مصر کی آخری حکمران۔ تو جب پٹولمی خاندان کی کلیوپاترا مصر سے حکومت کر رہی تھی، تو اس دوران 30 قبل مسیح میں یہاں پر اگسٹس جو جولیس سیزر کا بھانجا تھا، اگسٹ سیزر یا پھر اگسٹس، 30 قبل مسیح میں اس نے مصر پر حملہ کیا اور مصر پر حملہ کرتے ہوئے کلیوپاترا کی فوج کو شکست دی، رومیوں کے قبضے میں مصر چلا گیا۔ یہاں پر کلیوپاترا کو اگسٹ سیزر نے سلامتی دی، اس کی جان کو بخش دیا، لیکن کلیوپاترا زہر کھا کر خودکشی کر لی۔ اس طرح
ایک عظیم مصر کی تہذیب کا خاتمہ ہوا۔ کلیوپاترا اس کی آخری حکمران تھی۔ آخرکار یہ جو سلطنت ہے، مصر کی تہذیب ہے، یہ مصر کی تہذیب آخر میں رومیوں کے زیر اثر اگسٹ سیزر کی قیادت میں روم سلطنت کا حصہ بن گئی۔ تو یہ تھی یہ مصر کی تہذیب کی مکمل سیاست یا پھر پالیٹی کے بارے میں ہم دیکھیں۔ تو اب نیکسٹ جو ہے ان کی سوسائٹی کے بارے میں، ان کے سماج کے بارے میں۔ تو اگر ہم سماج کے بارے میں تفصیلاً دیکھتے بیٹھے، اس کے بعد سماج ہے اور بہت سارے ذیلی عنوانات ہیں، ان پر اگر کلاس بنائیں تو بہت لمبی کلاس ہو جاتی۔ ان مصر کی تہذیب کے جو بھی دین ہے یا پھر ان کی ثقافت ہے، ان کی ثقافت کو تمام چیزوں کو اگلی ویڈیو میں کور کریں گے۔ تو یہیں پر میں اس ویڈیو کا اختتام چاہتا ہوں۔ آپ ویڈیو دیکھتے رہیے اور لائک کیجئے، سبسکرائب کیجئے، اور پھر اگر ویڈیو اچھی لگتی ہے تو دوسروں کو شیئر کیجئے تاکہ ضرورت مند ایسپرنٹس کو ان ویڈیو کی بدولت مدد ہو سکے۔ شکریہ۔ السلام علیکم۔